ल्यो भाई छोरो, जैसे हम 20 दिन का अपणा पहाड़ां का दौरा खत्म करके घरां बड़े तो ऐसा लगता जणो फ्रिज में तै लिकड़ के सीधे कोयले की भट्टी में डाक मार दी हो। और म्हारा खातर तो सिर्फ टेम्परेचर एक समस्या थी भई, लुगाई की जान एक समस्या और त्यार खड़ी थी भई, सारा घर अट्या पड़ा था, धूल माटी आंधी अड़ंगा। पर इन सब के बावजूद एक बहुत ही बड़ी खुशखबरी भी मिलती है। यानी के बाद भी व्लॉग में आगे चाल के बताऊंगा के खुशखबरी थी, पहले एक बार दिन कै हैंडल मार ल्यां। तड़के उठते लुगाई ने अपणा चाय पाणी त्यार कर दिया, वो बैठ के चाय का एंजॉय ले रहे थे, तभी पहुंच जाता हमारा बहुत ही प्यारा बच्चा गूगल और साथ में लेके आ रहा था फ्रूटां की टोकरी। पूछता हूँ अपणे गूगल से, मखा भाई किस खातर ले आया या टोकरी? बे गूगल ने बताया, बोला राधिका का भाई होया है, उसकी माँ खातर भेजी, ममता खातर भेजी थी, म्हारी प्यारी सासू माता ने। ले जाके फल फ्रूट चले जाते वे पड़ोसी भाइयों के पास में, जाके देखते हैं बहुत ही प्यारा बाळक होया था, वे भीतर लुटा रखा था, 3-4 दिन का था, हाथ में लेणा जायज नहीं समझा। अपणा साजन पायलट भी पड़ोसियां का बाहर खड़ा था, बोला जी मन्ने तो इस बाळक का नाम भी धर दिया भाई। पूछता हूँ साजन से, मखा बता तो दे के नाम धरा भाई। साजन ने बताया, बोला इसका नाम धर दिया हैप्पी। चलो मखा साजन एक नंबर का नाम धर दिया भाई। फल फ्रूट दे के वापस आ जाता हूँ घरां भाई। भीतर आके देखता हूँ लुगाई मंड री थी भाई गदा गद साफ सफाई के कामां में। फेर मेरा ध्यान में आ भाई पहाड़ पर जाण तै पहले हमने आड़े पेड़ पौधे लाए थे भाई, छोटे छोटे कई आइटम लगा के गए थे। मखा चाल देखांगे भाई, बाहर जाके देखता हूँ भाई पेड़ पौधे सारे जिंदा थे। साजन पायलट जुट रहा था भाई पेड़ पौधे की सेवा में। वापस आ जाता हूँ भाई, नहा धोई करता हूँ, जोत बत्ती करता हूँ, उसके बाद लेता हूँ राम के नाम। राम के नाम लेके जैसे खड़ा होया तो देखता हूँ भाई लुगाई कसूता ए भूंडा मुंह बणा रही है। मखा के बात लुगाई? बोला सारा घर कसूता अट्या पड़ा भाई, एकले पे तो मेरे पे काम हो कोनी इतणा। फेर मखा इसमें भूंडा मुंह बणाण आली के बात है, तेरी माँ धोरै फोन कर ले भाई, भेज दे किसे ने हेल्प कराण खातर भाई। उसकी माँ के पास कर देते हैं फोन, तुरंत भेज देती है एक मेड को। ईब लुगाई तो लग जाते भाई भीतर की साफ सफाई में, रसोई रासोई, बेडरूम बाथरूम भाई सारे की साफ सफाई करण लागी भाई। मेड नै अर साजन ने लगा देती है बाहर स्टोर की सफाई के लिए। स्टोर का सारा सामान अपणा साजन पायलट ने बाहर काढ दिया भाई। मेड ने गदा ए गद भाई झाड़ू मार दी, उसके बाद पोछा मार दिया। सामान समून काढणे के बाद भाई साजन पायलट बाहर आ जाता है भाई, कुछ खाद बीज से ले रहा था, बोला जी पौधे हम गेरांगे भाई, उनमें जान सी नहीं बण रही, माटी में कम जान है भाई, गेर देता है पौधों के अंदर। साफ सफाई वाला सारा काम निपटाणे के बाद भाई अपणा नमन सर भी एक फरमाइश धर देता है, बोला डैडी मेरा कंप्यूटर काम नहीं कर रहा है, वो खराब हो रहा है, इसने ठीक करवा के ल्याओ। मन्ने भी भाई गाड़ी घोड़े कुछ एक सामान भेजणे थे, ऑटो मार्केट में जाणा था भाई, सारा सौदा धर लेते हैं गाड़ी के अंदर। मखा चाल भाई साजन चालांगे। घर तै बाहर लिकड़ते ही पता चलता है भाई आज तो निर्जला एकादशी का दिन है भाई, बहुत से लोगां ने भंडारे लगा रखे थे पाणी आले। म्हारा एक बहुत ही प्यारा मित्र ने भंडारा लगा रखा था भाई, निकलते ही मिल जाता है भाई के पास, जाके पाणी पीता हूँ भाई, एंजॉय लेता हूँ। उसके बाद देखता हूँ मखा भाई गिलास बगाण की के मैनेजमेंट कर रखी है थमने। इन भाइयां ने तो खाली गिलासां खातर एक ड्राम टेक रखा था, बहुत ही बढ़िया मैनेजमेंट कर रखी थी। फेर मेरे ध्यान में आता भाई आज तो कसूते भंडारे लागे पाओगे। साजन को बताता हूँ, मखा भाई साजन भाज के जा दुकान पर तै पॉलिथीन ल्या बड़े बड़े। साजन दुकान पर तै ल्याता भाई बड़े बड़े पॉलिथीन, कम तै कम 10-10, 15-15 किलो सामान आ जाए, इतने बड़े थे भाई। उसके बाद लेके पॉलिथीन निकल लेते हम लोग। और आज तो अपणी जनता ने भाई धर्म करण का जमा धूमा सा ठा रखा था। हर एक 200 मीटर पे एक पाणी की स्टॉल लाग रही थी भाई, बाळक बच्चे आगे जाते हैं, बोला जी पाणी पी के जाओ, पाणी पी के जाओ। जो जो स्टॉल म्हारा रास्ता में आई भाई, सबके ऊपर हमने गाड़ी डाटी। मखा भाई जी पाणी तो हम पाछे पी आए, पर एक छोटी रिक्वेस्ट करनी है, जै थम मान लो तो। अगले भाइयां ने बताते हैं, मखा भाइयो पाणी प्या के जितना धर्म थम कमाण लाग रहे हो ना भाई, गिलास से खंडा के उतना ए पाप भी अपणे सिर पर लेण लाग रहे हो भाई। अपणी जरूर मैनेजमेंट करो इन खाली गिलासां ने धरण की, संभाळण की। सबतै बढ़िया बात तो या है भाई, अपणे स्टील के गिलास यूज करो, कांच के गिलास यूज करो या प्लास्टिक के गिलास यूज करो भाई, जिन्हें धो के दोबारा इस्तेमाल करा जा सके। और जै किसे कारण तै धोण का जुगाड़ नहीं बणता तो भाई आजकल कागज आले गिलास भी चाल रहे हैं भाई, कम तै कम वातावरण में जाके वे गळ तो जांगे। फेर भी किसे कारण तै भाई थारी मजबूरी है, ये प्लास्टिक आले डिस्पोजल गिलास यूज करणे हैं तो भाई इन खातर थम ड्राम धरो चाहे ये पॉलिथीन धरो भाई, अपणे सारे इकट्ठे करो, इन्हें बाहर मत फेंको इधर उधर। रास्ते में हमने जितने भी भंडारा आले भाई पाए भाई, सबके गिलास चुगवाते हैं भाई, साथ साथ लगते हैं उनका भाई, म्हारे साथ वे भी लग जाते हैं, सारे भाइयां का बात समझ में आ जाती है। बाकी भी म्हारे जितने भी भाई बाहण हैं भाई, इस तरह के भंडारे में इंटरेस्ट रखते हो भाई, उन सारा तै हाथ जोड़ के प्रार्थना है भाई, धर्म करो, धर्म कमाओ, कोई दिक्कत नहीं है, पर कूड़ा भी मत खंडाओ। जैसे अपणा संदेशा दे के हम आगे ने चाले तो भाई साजन पायलट न्यू बोला जी म्हारे माणस भी कसूते हैं, आज तो सारे माणस जोर ला रहे हैं भाई, गदा गद पाणी प्याओ भाई, काल के गर्मी खत्म हो जाएगी, काल कोई नहीं प्यावेगा। मखा भाई साजन एक नंबर की बात बता दी तने, मैं तुरंत रुक जाता हूँ भाई, मिल जाती है एक दुकान पाणी आली भाई, उस पर तै बोतल धरवा लेता हूँ भाई, चार पांच पेटी धरवा ली पाणी की गाड़ी में। आगे तै आपां ने जो भी माणस गर्मी में करड़ा दुखी होया दिख्या भाई, पसीने में पसीने दिख्या, जिसने जरूरत होगी भाई उसने ठंडी करके पाणी की बोतल दे दिया करांगे। धरवा के पाणी की पेटी निकल लेते हैं भाई, सीधे पहुंच जाते हैं ऑटो मार्केट में। जाते हैं हमारे बहुत ही प्यारे मित्र त्यार पाए, मखा भाई फलाणे फलाणे आइटम और भाई धकड़ी धकड़ी जगह पे पहुंचा दो। ऑटो मार्केट वाला काम खत्म करते ही पहुंच जाते हैं भाई कंप्यूटर स्मरणीय भाई की दुकान पर। भाई जाते हैं कंप्यूटर दिखाते हैं, पर कंप्यूटर में नहीं पाई कोई भी गड़बड़। अपणा नमन सर कोई तार उल्टी सीधी लावै था भाई, ज्यां करके कंप्यूटर नहीं चल रहा था भाई। वापस जाण लगे तो आ जाता है कोरियर कंपनी तै एक फोन, बोला भाई साहब आपका तो कोरियर आ रहा है। मखा भाइयो कोरियर आ रहा है तो पहुंचा दो घर पे, एड्रेस तो होएगा। पर ये भाई मना करते हैं, बोला भाई साहब कोरियर भेजणिये ने सिर्फ आपका नाम लिख रखा है, नंबर दे रखा है फोन। आड़े पड़ोस में कोरियर आला का दफ्तर था, मखा चाल भाई साजन चालांगे। पहुंच जाते हैं भाइयों के पास भाई, जाके देखते हैं मानसा तै किसे बहुत ही प्यारे भाई ने भाई चाय की पत्ती भेज रखी थी। कोरियर आले भाइयां ने भी शाबाशी देता हूँ, मखा भाई इसे माणस तो थम पहले देखे, बिना अता पता थमने कोरियर पकड़ लिया। अब कोरियर आले भाइयां ने बताया, बोला जी या सर्विस तो हमारी कदे तै चाल रही है भाई, आप हमने नाम बता दो और फोन नंबर बता दो और शहर का नाम दे दो, हम आप भेज दें अगले धोरै। लेके कोरियर निकल लेते हैं घर के लिए भाई, रास्ते में आ जाता है घर बारण का फोन, बोला माणस मन्ने आज लासी दही कुछ कोन्या जमा रख्या, आंदा लेता आइए। चले जाते हैं दुकान पर, जाके अपणी दही खरीदते हैं। दही दाही लेके घरां पहुंचते। पहुंचे भाई टाइम हो जाता है 2 बजे के आसपास का, भूख लाग रही थी कसूती। एक करड़ी लुगाई ने दाल तैयार कर रखी थी एक नंबर की भाई, साथ में बना दी लासी भाई, दाल के साथ लासी रोटी का एंजॉय लेते हैं। इब मैं अर नमन तो बैठ कर रोटी खाण लाग गए भाई, लुगाई ने दीगी पाणी की बोतल, बैठ कर लाग जाती है बताणे म्हारे साथ, बोल्या पाणी की बोतल क्यां खातर ल्याई? इतने मैं बताण लाग गया भाई, इतने मैं दूध चढ़ा के आ रही थी गैस के ऊपर। फ्लेम ने भी मंदी करणा भूल गई थी भाई, तरड़ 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 जब आवाज आई, जब भाजती है भाई, आधी किलो पक्का दूध लिकड़ जाता है। लुगाई ने दूध लिकड़न पे ही भूंडा मुंह बनाया था भाई, तुरंत भूंडा मुंह ठीक हो जाता है जब वा देखती है भाई नमन सर पढ़ने बैठ गया था भाई, डाकी अपनी लिखाई का काम जारी कर रहा था। थोड़ी हाण बैठ के भाई बोला बतलाई करते, इतना टाइम हो जाता हांडी वारी का भाई, लुगाई ने चाय बना के ल्या दी, उसके बाद काम बता देती है, बोल्या माणस चाल बाजार में चालांगे क्योंकि मैं साग सब्जी लेके आणी है। और घरां आते मन्ने एक पेटी पाणी की लगा दी थी भाई फ्रीजर के अंदर, 12 की 12 बोतल सीळी हो गई थी। मखा लुगाई न्यू ज्ञान कर भाई, चार पांच बोतल काढ़ ले अर गाड़ी में धर ले। लुगाई ये बोतल लेके जैसे घर ते बाहर लिकड़ी भाई, चांदनी आ जाती है, बोल्या आंटी एक बोतल तो मन्ने दे जा भाई। सबसे पहले तो चांदनी ते करते हैं मुहूर्त, उसके बाद पहुंच जाते हैं सब्जी मंडी में। भाई जाते मिलता हमने एक बंदर का बच्चा बंधे होड़ा, मैं एक आम पकड़ के देता हूँ बंदर के बच्चे को, पर मुंह भी नहीं लाता भाई। पड़ोस वाले भाई ते पूछता हूँ, मखा भाई साहब कौन बांध के जा रहा है इसने? तो भाई ने बताया, बोल्या जी एक माणस ले रहा था, वो बांध के चला गया, भीतर जा रहा साग सब्जी लेने। या बात सुन के भाई हम भी मंडी के भीतर हो लेते हैं, अंदर जाके देखते हैं, एक भाई ने आड़े भी भंडारा लगा रखा था। जाके पूछता हूँ, मखा भाई क्यां का भंडारा लगा रखा? भाई ने बताया, बोल्या जी आलू चाट का। टाइम हो रहा था भाई 5:30, 6 बजे का, हल्की हल्की भूख सी भी लाग रही थी। मैं तुरंत ले लेता हूँ एक प्लेट भाई, लुगाई ते ही पूछता हूँ, मखा तू भी ले के? लुगाई मना कर देती है, बोल्या मैं कोनी ल्यूं आलू। अब आलू चाट की पत्तल का एंजॉय लेता लेता मैं चाल्या जाण लाग रहा था भाई, दिख जाते हैं बेल के फ्रूट। मखा लुगाई ये फ्रूट ले ले भाई, इनका शरबत बनवावांगे, बुआ जी ने बनाना सिखा रखा है। आड़े ते लुगाई ने तीन चार बेल के फ्रूट ले लिए भाई, उसके बाद न्यू बोली नमन ने आम मंगवाए दशहरी आम। मखा चाल तो चालांगे भाई, बहुत ही बढ़िया भाई मिल जाता आम बेचणिया। जाके भाव पूछते हैं, भाई ने बताया, बोल्या जी 30 रुपये किलो देंगे। मखा भाई यो भाव तो हमने देहरादून हरिद्वार में भी कोनी पाया, आड़े क्यूकर देण लाग रहे हो इस भाव? पहाड़ां में हमने जड़े भी आम लिए भाई 100 के घणे ते घणे 2.5 किलो दिए थे भाई, अपना आके फिर भी आम सस्ता पाता है, यहाँ से ले लेते हैं भाई से 4-5 किलो आम। फिर लुगाई न्यू बोली भाई यो भाई करड़ा पसीना पसीना हो रहा है, एक बोतल पाणी की इस भाई ने प्याऊंगी। मखा ठीक है प्या दे भाई, ल्या के भीतर ते पाणी की बोतल गाड़ी में ते दे देते हैं भाई को। सब्जी मंडी में तो अब लगभग हमारी पूरी खरीदारी हो ली थी भाई, चलने की तैयारी पकड़ते तो लुगाई न्यू बोली माणस मन्ने एक बार दुकान पे लेके चल किताबां आली पे। और किताबां की दुकान पे चालण का नाम सुन के भाई मैं तो न्यू एस्टिमेट ला रहा था अपना नमन सर ने कोए कापी किताब मंगाई होगी, पर ओड़े जाने के बाद भाई न्ने ये बात का पता चलता है। आड़े आते लुगाई ने मांग्या, बोल्या जी कायदे दे दो, हिंदी का कायदा दे दो, अंग्रेजी का दे दो भाई, मैथ का दे दो, उसके बाद स्लेट दे दो, बरती दे दो, पेंसिल दे दो, शार्पनर दे दो, रबड़ दे दो। इन आइटमां का नाम सुन के भाई मेरे टेंशन बैठ जाती है। मखा लुगाई के करेगी इन आइटमां का? अब लुगाई ने बताई, बोल्या राधिका ने अर शिवा ने पढ़ाया करांगे बाहर। अब मेरे भी बात समझ में आ जाती है। मखा फिर तो तू कापी सी और ले भाई जिसके ऊपर ABCD लिख राखी हो, बिंदी बिंदियां गेल्यां भाई मिलाया करे पिलसण ते उनने। जो जो पढ़ाई के आइटम जमा शुरुआती दौर में इस्तेमाल करण के हो भाई, वो सारी आइटम खरीद लिए, उसके बाद निकल लेते हैं और पहुंच जाते हैं सीधे ससुराड़। अरे पुष्पा सुणा दे। नमस्कार जी। नमस्कार। कै दिन हो, तू याद तो कोनी कर रही, म्हारा हाड़ पाटण हो लिया है? ना, याद कर रही हूँ। क्यूकर करी, बेरा तो कोनी पट्या हमने, कोई फोन करे, चिट्ठी पत्री करे। मोटी होगी। हैं? तो मोटी होगी डाकण। पेट छोट गया तो। आ, क्या बात, पड़ी पड़ी चराए फिर और क्या करे? गर्मी में अपना राशन लोड यार, अपना एसी। कोई तो माड़ा अगर गर्मी में तू फूल दिया, क्यूकर? के चक्कर है? बेरा नहीं। कि मैंने क्यों तो बात है, पुष्पा बता दे। बाट देखे थे बेचारे आए, पुष्पा ते फटा दो। मन्ने न्यू लागे अजीत सुखा रहा तने। हैं? हैं? किसी फूल दिया ये तो। आ, क्या बात है। या याद में फूली है, पड़ी पड़ी याद कराई इसने। न्यू अंदर मेरा। क्या करे, मैं फूलूं हूँ। मन दांत लुआ लिए। हैं? ओहो, क्या बात है। फूली है। या दांतां की खुशी में फूल गई। गम, गम खा रहा था इसने दांतां का। सारी ब्यूटी का नाश कर रखा था। मैं भी कहूँ, पुष्पा का मुंह तो सुथरा सुथरा लगा, हंस रही है। एक साइड के रह गए, एक साइड के लुआ लिए। अच्छा, दर्द होया के? क्या तना लुआए? उन्होंने एक आधी कुचली रह रही थी, वो कटवाई, एक जा कान ऊपर गए। ना, दर्द भी होया पुष्पा? वो सही हो गया पुष्पा का ना, वो दर्द होया? हाँ, थोड़ा थोड़ा तो होया जी। ये कटवा गई, जाड़ कटवा गई निकाल के, ये कटवा रखी। ओहो, फिर? सारे कोनी दांत तो। हाँ, हलवा खाना बता रखा है इधर। लुगाई, न्यू ना करा में तो देखे आज इनकी। क्यूकर खाओ थी फिर या? हैं? बिना जाड़ां क्यूकर खाओ थी? पुरान की जाड़ कटवा रखी है। हम तो आड़े बैठे पुष्पा के साथ माथा पच्ची करां थे, इतनी देर में घर के सारे माणस आ जाते हैं भाई। बाहर न्यू न्यान जा रहे थे भाई, आते आशीर्वाद देते हैं, कई दिन में मिलाई फिटाई हुई थी। आड़े आके बेरा पड़ता भाई, लुगाई के बहुत ही प्यारे बुआ जी और फूफा जी भी पहुंच रहे थे। पुष्पा। हाँ जी। आ, क्या बात, के माल बना रही? कै दिन हो गए तेरा माल नहीं देख लिया हमने। मैं बना रही हूँ तोरी। ओ तेरी को, इतनी जालिम तोरी रे। ओए होए होए होए, बर्निंग शौक ला रख्या बे आज तो तने। बर्निंग किसा हुआ है? या दिखण लाग रहा, जला जला दिखण लाग रहा, यो बर्निंग। अच्छा। दिखा है। एक तो लाल रंग की तरी हो और एक जली जली तरी हो ब्राउन कलर की, वा होती है बर्निंग। और ये मोटे मोटे लोग किस खातर पाथे है? मेरा ससुर खातर। न्यू रांध काटेगी तू ससुर जी की। बारीक बारीक बना नहीं वो फुलके। खाई कोन जावे। अच्छा, जाड़ दांत कोनी, चबदी कोनी उन पर। मोटी पाछा घी धर के, हाँ। और चूरमा बना के चबक चबक खा जा। आए, क्या बात है। तोरी की सब्जी के साथ मेरे को पापड़, सलाद, चटनी, अचार, रायता। चबे कोन्या। अच्छा, कोई संभाल की जरूरत कोनी। फिर तेरा घरबारी खातर तो बना लिया यार, किमे चटपटा। ना, उसकी भी आज भूख कम है। अच्छा, उसका क्या हो गया? जलेबी खा के आ रहा ऑफिस में। क्या था, क्या प्रोग्राम था? बेरा नहीं मन्ने तो। तन्ने कौन बताया जलेबी खा आया? इब जांदा जांदा रुक्का मार के गया था। और तू लड़ा कोनी फिर, तू उसको ले एकला खा जा। अच्छा। हैं, क्या था? बर्फी। बर्फी क्या था के? तू हमने लड़ा कर उसको ले एकला एकला खाया, उन्होंने मेरे खातिर भी ले आया करे। इब मैं तो आड़ा पुष्पा गैल बातचीत में लाग रहा था, भाई पाछे तो हंसण सी की आवाज आती है, बस जाकर देखता हूँ भाई बीपी चेक करने लाग रहे थे, डाकी मशीन ला रहे हैं घर आए, मखा भाई मेरा भी चेक करो। सारा का चेक करने के बाद भाई आखिर में मेरा भी नंबर आ जाता है भाई, 128 80 आता है बीपी। किसे भाई ने बेरा हो तो बताइयो ठीक से गलत। इतने में आ जाता अमेरिका ते फेसबुक वाले भैया का फोन, बोला जी इस हफ्ते के आपके अगले विनर हैं राजबीर चहल, अतुल बामला, उमर खान, राहुल पवार, राजकुमार, सुनील वालिया, गब्बर कंबोज भाई। फिर निकल लेता हूँ होक्का पार्टी के पास भाई, इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाण भाइयां ने अजीत राड़ भाई की राम राम।